जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो, स्वस्थ मस्त हो। तो संगवारी, फाइनली हमर कार में आज मोर सबसे पहला व्लॉगिंग होवत हेवय और बहुत खुश हूँ, बहुत अच्छा लगत हे, एकदम लग्जरी फील होवत हेवय, बहुत अच्छा लगथे, है ना। तो एती बर हिया और बिट्टू बैठे हे पीछे में और एती पति देव ड्राइव करत हे, कार चलात हे। तो हमन हा कहाँ जात हन, हमन हा कहाँ जात हन, तू मन बतावा, चलो कहाँ जात हन? हॉस्पिटल। हॉस्पिटल। क्यों जाना पड़ रहा है अचानक हॉस्पिटल? तो संगवारी हो, हॉस्पिटल जावत हन, नन्हा मेहमान ला देखे बर जावत हन। मतलब आप मन ल बता देना चाहत हूँ कि कश्यप परिवार में रिकॉर्ड बनत हे कि नवंबर में बच्चा आना है, इसे वाला, मतलब लगातार 4 साल हो गए ना कि हर साल नवंबर में बच्चा आवत हेवय कश्यप परिवार में। अब ये एकदम ना बोलत हेवय, कंजट करत हे। ओ देवा। कर दे तो इतने करत हे, वो दे, वो दे। तो चलो संगवारी हो, मिलथन हॉस्पिटल जाके, व्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, साथे साथ पहली पार्सल छोड़ देथन ऑफिस में, काबर कि तुरंत ऑर्डर आगे रहिस हे, तो फिर मैं सोचों जातेच हन तो छोड़ देथों वहीं ऐसे करके। देखो, तीन पार्सल हेवय मोर पास। यहाँ के डिलीवरी ऑफिस पहुँच चुके हैं हॉस्पिटल, स्वास्थ्य केंद्र। पेट दिखत हे। छोटा बेबी बेटू, छोटा बेबी। वो खाना बोले, वो खाना। ले जाऊँ मैं? ले जाऊँ? हाँ, कहीं। डब्बा उंगली चीज है पूरा। ये है। हाँ। एक हाथ छोड़ा, दूसरा हाथ। के सेती अब ये है, चपटे है, सिर है, ऐसे। ये वाला मुझे थोड़ा। हाँ। इसे के माँ जी ने बंद कर दे बिट्टू। वो एकदम देखू देखू कहात हे। लेके जात गई है। हेलो। हेलो बोलो तो। हेलो बोल, हेलो। ये दे, हेलो। बात करो ना बेटा। चल, एक बात कर, बात कर। हाँ। हाँ, हाँ बेटा। हाँ। ये पाले बेटा। मैं तो पाई हूँ छोटी छोटी को। बिट्टू धर ले। बिट्टू धर ले, धर ले। रहन दे, बस, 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 रहन दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। अरे, अरे बेटू। धर बेटू, ऐसे धर। भाई धर, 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 भाई बंद कर दे। जरा घर जाएंगे, चल आप जल्दी से ला बिट्टू धर के। अब देखबे बिट्टू ल कैसे चिल्लाही। वो लूज कर दे, लूज कर दे। संगवारी हो, हॉस्पिटल ले आवत 9 बज चुके हे, त कुछ खा लेथन, ओकर बाद घर जाबो कहिके आए हन पाव भाजी खाए बर। एदे चलो, पाव भाजी। बड़ा खात हस? हल्का है, मीडियम। ये आवत हे पाव भाजी, उही में रख ना, उही टेबल में, नीचे में। हाँ, हाँ, ओला हटा रे बिट्टू। हाँ, ऐसे रख ना। तो ते हेती बैठना। पाव भाजी और ये बड़ा साबूदाना। ये का करी बेटा? तो संगवारी हो, वो दिन के बाद मैं 2 दिन के बाद व्लॉग बनावत हव। तो चलो आगे के व्लॉग ला कंटिन्यू करथन। और बिट्टू इधर आओ। तो संगवारी, बिट्टू भी ट्रिप से आ चुके हे। कहाँ गे रहेस बिट्टू? हमन घूमे ल गे रहेन ट्यूशन के तरफ से। कहाँ कहाँ? भूतेश्वर महादेव, चंपारण, और कहाँ? जतमई घटारानी, राजिम, जतमई घटारानी। इतना जगह घूम के आए संगवारी हो। तो आज चलो बाहर जाथन, घूम के आथन। अब्बड़ दिन हो गए घर ले बाहर नहीं निकले हन, ऐसे गार्डन वार्डन साइड जाए बर। और हिया के चंपी होय अभी ना। चलो, तो संगवारी हो, अभी आ चुके हन हमन ह टहल के, और एती बर बनावत हे बिट्टू अपन प्रोजेक्ट ला। तो आप मन ला दिखावत हंव एकर आइडिया ला, कितना जबरदस्त हे। मोला तो बहुत अच्छा लगिस, आप मन भी जरूर से बताहू। ओते कुछ बताना चाहत हस बिट्टू? एला लास्ट में बन जाही ना तो देखा। नहीं, मैं अभी बस दिखावत हंव। अउ दिखावत हन लास्ट में। ओ तो देख सकत हो संगवारी हो, ये करना प्रोजेक्ट कुछ इस प्रकार से हेबे। जेन फ्रंट साइड में रही ना नाव वगैरह, ओकर ले देखो कितना बेहतरीन आइडिया लगा हे बिट्टू ह। ये देख सकत हो, ये अलग से ना पेपर हे कुछ इस टाइप के, ये देख सकत हो। हाँ, तो देख सकत हो कुछ इस प्रकार से एला काट के ना एला इसे जलाए हंव, मैं जलाए हंव, आइडिया बिट्टू के रहिस हे, अउ ये चिपकाए खुद से हे, देख सकत हो। तो आप मन भी फ्रंट के लिए, नेम के लिए एला ऐसे लगा सकत हो, बहुत सुंदर लगत हे। एकर क्रिएटिविटी के लिए दाद देना पड़ही। तो संगवारी हो, आज फाइनली मोर अब्बड़ कन काम कंप्लीट होइस हे, नहीं तो मोर लिए तो अपन लिए ही समय नहीं बचत रहिस हे, मतलब बहुत सारा एती तेती व्यस्तता की वजह से। तो फाइनली मैं आज एकदम अच्छा फील करत हंव अपन आप में। और एक अउ बात, देख सकत हो संगवारी हो, पति देव ह का ला हे, ये हरे सब्जी। सब्जी तो सब झन देखथे है ना, नॉर्मल हे, कॉमन हे, लेकिन ये पूरा ऑर्गेनिक हरे। संगवारी हो, देख सकत हो हिया का करत हे, हिया ह चले ले लग गे हे, है ना बेटी? चल तो, चल के दिखा तो हिया, आ जा जल्दी से, चल उठ, डीडी हो, अरे, डीडी हो, डीडी, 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 डीडी। आ तेल लगे हिया को। संगवारी हो, इही जगह जला रहे हन, पोछा नहीं करे हन, तेकर नाम से थोड़ा सा गंदा दिखत हे। वे हिया कैसे डांस करथे अपन पापा जगह, वहाद वहाद। हिया डांसर बनही। हिया, आजा बेटा, आओ। मम्मा पास आजा, आजा। संगवारी हो, वीडियो के सामने फर्स्ट टाइम हिया चलत हे। देखो, एमन ह चढ़त हे पूरा। देखो कैसे चढ़ही बंदर ह, खुद से चढ़ही। ये देखो, वाह मोर बेटी। फिसल के मजाक से थी, चढ़ के रही लेकिन ना। अरे वाह, अरे वाह। तो संगवारी हो, ये सोफा का अपन सोफा कवर के लिंक मांगत रहे हो, लेकिन मीशो से मंगाए हंव। आप मन ह फिटेड सोफा कवर करके मारहू ना सर्च, फिर मिल जाही। लेकिन ना, एला रोज रोज बनाए ले लागथे, नहीं तो ऐसे नहीं दिखथे। देख सकत हो सिल्वर टाइप के। अउ ना हिया ना वो दबे हे ना, तेला पूरा निकाल निकाल के ना फेंक देथे। ये देखो, इससे दबाए लागथे तब जाके सेट होथे। ये देखो, अउ एकर मन के पैर में ना कांटा लगे हुए हे, त ना पूरा एमन ह पूरा बैठे ल नहीं आवे, एमन पूरा जस के तस कर डरथे। उतरत हो गए। वो दे, उतरत हिया ह। ओकर बर तो एकदम फिसल पट्टी असन हे। सोफा में ना, मतलब, वो लागे के टेंशन नहीं है। लकड़ी उकड़ी अंदर में हे, बाहर से पूरा गद्दा गद्दा हे त। फिर चढ़ेगी आप। वहाद, वहाद। अब नहीं चढ़ सकत। हिया, इधर आओ, मेरे पास, मेरे पास आओ। फिर चढ़ूंगा। चढ़ गई, मैं तो चढ़ गई, मैं तो चढ़ गई। हाँ, अब कैसे करेगी? अब कैसे करेगी? हाँ? या, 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 लइका ल देखा था? गिरी, तब समझ आही। अब फेर उतरही, अब फेर चढ़ही। बिस्स घोले। हाँ। ए दे, बैठ गई। उठ, डिगी। आ जा, बब बोल दे, बब। आ, आ जा बेटा, हाँ, आ जा मम्मा। हाँ। ए दे रे, डांस कर, डांस कर। तो संगवारी हो, आप मन ला ये बतावत रहे हों कि ये सब्जी है ना, पूरा ऑर्गेनिक सब्जी हरे, मतलब एमा बाहरी कोई भी दवा के इस्तेमाल नहीं होए, जितना है वो ह पूरा गोबर खाद वगैरह के ही इस्तेमाल होए हे, देख सकत हो। तो ये चार ठो सब्जी हेवे, पालक, लाल भाजी और एला का बोलथे, कुसुम भाजी, कुसुम भाजी हरे। और ये हरे मुरई, कुसुम भाजी हरे, खट्टा म बनाहूँ, मजा आ जाही। बहुत दिन के बाद मिलिस संगवारी भाजी, वैसे तो ये दोनों हमन खात रहेन, ये वाला नहीं मिलत रहिसे। तो मतलब गांव में रहा ना तो इतना भाजी खावन मोर बहुत याद आथे कि गांव में अधिकतर टाइम भाजी बने, वही अच्छा रहिथे संगवारी हो हमर मन के शरीर के लिए। लेकिन यहाँ उतना भाजी नहीं बने, अचानक कभी कभार बनथे भाजी। खैर चलो कोई बात नहीं। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही रहिसे। कैसे लागिस कमेंट करके जरूर से बताओ। और जो बच्चा होइस ना, वो ह हमरे परिवार में ही, कश्यप परिवार में ही मोर भतीजा बहू के होइसे, मतलब मैं दादी बन गया हूँ। अतकी उम्र, छोटे उम्र में दादी बन गया हूँ मैं। तो ओकर मन के बच्चा होइसे, बहुत बहुत बधाई हो अमन और ममता ला कि ओकर घर लक्ष्मी माता आहे। ठीक है, तो चलो संगवारी, आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।